রহমানির রহিম। আজিয়া সাইন্ডেজে পেশ নম্বর ওইল দে 30। খুদা কি ইয়াদ, আল্লাহ তাল্লার ইয়াদগারি জিকির, আল্লাহর ইয়াদগারি সাইদারা। উটো সুবা কু লড়কু, উড়ো বিন্না ফয়ন কল, মু হাত দুলু, মু হাত দুইল। নামাজ আপনি ফড়কর হুদা কু পুকারু, নিজর নামাজ অকল ফরিলয়রে নিজর আল্লাহ রে, নিজর নামাজ অকল ফরিলয়রে নিজর আল্লাহরে যাচ্ছে কি করো পুকারু ডাকো। তালাওয়াত হামেশা করো, হামেশা কোরআন তালাওয়াত গরো। नेक लड़को ओ बाला फुआइन कॉल, फिर अपने सबक याद करने में दिल दो। यार हो रे निदर सबक याद करो नम्मदे दिल लगाई दो। करो उसकी तारीफ, अल्लाहर तारीफ करो, उसकी मानी हिबार अल्लाहर तारीफ करो, और शुक्र उसका और हिबार शुक्रिया अदा करो। जरा सुशु एकना उरे बाफो, हम आरा हमको आरा रे दिया दिए उसने ही भाई क्या क्या की दिए, खुद डोला शिजकुल दिए। उसी ने बनाया है सारे जहां को, ही भाई सारा दुनिया रे बनाई। जमीन व जमान, जमीन और जमा कल, जमीन वगैरह, मकीन व मकान और जगह जगह घर वगैरह शिसीन रे वही है ही भाई दिए बनाई। हमें जो कहलाता है आरा जेड़े कल जीन के लिए पिलाता और पिलाता और जीन से জিন দাসে আরা দাসে কি করি চলাফেরা করি, হাই ফিয়া করি, পালতা আর ফালা ইম বেগুলোন আল্লাহ গড় দে সবকু সব, সবকু হে সব কা দাতা, ইম বেগুলোন আল্লাহ দিয়ে দে। उसी ने इबाए जमीन से है, जमीन तू जमीन लयोरे दाने उगाए, दाना दी दाना ফুড়াইয়ে জমিনতুন হি ভাই আল্লাহে। দরক্তমে গাছ গোছালা কলম মাদে কাহানে কু হানা কলরে মেয়ে লাগাই, হানা কলর গোলাগালা কল লাগাই দিয়ে। আমি শিন সে রহনে কু হ্যাঁ দে ঘর, আরা শান্তি সাথে তাকি বল্লা বলি রহনে কু তাকি বল্লা বলি দে ঘর গর কল দিয়ে। হাওয়া দিয়ে হাওয়া কল দিয়ে আল্লাহ। सांस बेरने की हाथर सांस नियश, सांस मानी नियश मोबाइल श्वास देन हदो नियश जे फरान दे आनले फरान जागो मानसि तो निला फरान न थाले गिया जागो नियश न थाले फरान जागो এই আয়াত আছে মোবাইলত তো আছে सांस न थाले फरान जागो এটা লাইয়া বা নিয়াশ, सांस मानी नियश। बेरने की हाथर ए सांस लोनर हाथरे हवा कल दिए। पहने को कपड़े पिंदी वाला कपड़ा कल हरकल दिए, उसी ने दलाई पिंदला दी रखी। पकाने को है आग और पानी मिलाई, ए हाना बिना कल फागरे वाला बोली आग आग माने किया ओन पानी फानी कल मिलाई दी, मिला दिया दी। उसने अपने करम से इबे निदर करम ले रे रहमत ले रे न क्या किया इबे हुंदिल्ला न गरदा से बेगुल गोजे अदा किस तरह शुक्र हो हमसे उसका आरा केंगुरी ही बार शुक्र यार अदा गुरी उन्दे। सलाम अलैकुम।